नमस्कार, अज्ज अस बनान लगे आं कसरोड़ दा अचार। मंडी च जाइयै तुस कसरोड़ खरीदी लैओ जल्दी जल्दी, क्योंकि थोह्ड़े टाइम रौह्ना ऐ। कसरोड़ च मुच्छां बड़ियां होंदियां न, गिल्ला कपड़ा लेइयै इसी रगड़ियै साफ करना, ते चाकू कन्नै बी तुस करी सकदे ओ। ओह्दे बाद एह्दे छोटे छोटे टुकड़े करी लैने। ते कसरोड़ गी कुछ लोक बुआइल करदे न, तुस बुआइल करी सकदे ओ इसी, और ते ओह्दे कन्नै एह् थोह्ड़ा ज़्यादा नरम होई जाग। कुछ मर्चां में पान लगी आं, क्योंकि कसरोड़ च तीखापन बी होना चाहिदा, मज़ा आंदा ऐ। ते ओह्दे बाद जेह्ड़े अचारी मसाले न, ओह् सारे पाने न। लैओ, इक बाउल लैओ ते तुस सारा कसरोड़ दा जेह्ड़ा समान कट्टियै रक्खेआ ऐ, मर्चां ते कसरोड़, ओह्दे च पाई लैओ। लैओ, में हून पाई ओड़ियां सारियां। एह् पाई लेई हल्दी, मर्च, जिन्नी थुआढ़ी क्वांटिटी ऐ, उस्सै स्हाब कन्नै तुस पाएओ। ते पाई लेई अजवाइन, जीरा, नमक, ते एह् ऐ सरसों दे दाने, थोह्ड़े कुंडे कन्नै दली लेन। करी लैओ सारें गी चंगी तरीके कन्नै मिक्स। लैओ जी, मलाई लेआ असें। ते हून फाइनली असें एह्दे च पाना ऐ तेल। ते सरसों दा एह् तेल लैना ऐ, कच्चा तेल पाना ऐ। ते कच्चा तेल पाइयै इसी शैल मिक्स करी लैना ऐ। करी लेआ अच्छे तरीके कन्नै मिक्स। पाई लैओ अपनी बर्मी च, ते बर्मी च फिर धुप्पा लगाना निं भुल्लेओ। 4-5 दिन शैल धुप्पा लाइयै इसी चैक्क करी लैना। ते अगर एह् गली पेआ ऐ, थोह्ड़ा खट्टा होई पेआ ऐ, ते थुआढ़ा अचार बिल्कुल त्यार ऐ। नेईं होएआ ते दो चार धुप्पां होर लाई लैओ। खाएओ, बड़ा गै मज़ा आना ऐ। धन्यवाद।